आज के व्लॉग की शुरुआत हुई मम्मी के साथ। मम्मी ने हमने निकालने थे कुछ कपड़े, तो खोल्या यो बेड। पुराने कपड़े निकाले थी मम्मी, जो कि लेके जाने थे हमने किसे ती देण खातर। उस साइड तो मिले कोनी, फिर मम्मी बोली, "ल्या इस साइड ढूंढांगे।" फिर इस साइड मिल गए थे। फिर या एक स्वेटर आगे आगी, मम्मी बोली, "तू पहर के देख।" मका, "मम्मी, मैं तो कोन पहर के देखदी या।" फिर हमने कर दिया बेड बंद और मम्मी ये कपड़े ले हांड थी, बोली, "कित धरूं, कित धरूं?" मका, "मम्मी, कड़े भी धर दो, नरी जगह पड़ी है।" फिर ये सूट निकाल लिए जो माम्या के लेके जावां आज। उसके बाद मेरे कपड़े प्रेस कोनी हो थे, मन्ने लगा दी प्रेस। मका, प्रेस गर्म हो है, इतने और काम कर ल्यूँ हूँ। फिर फटाफट और काम निपटा दिया और फिर मैं लागी थी अपने कपड़े प्रेस करन, क्योंकि टाइम मिला था सिर्फ आधा घंटे का, जिसमें कपड़े भी प्रेस करने थे, तैयार भी होना था। फिर मैंने अपनी ये जूती पहर ली और फिर रुद्राक्ष की टोकरी तैयार करी। बच्चा के साथ साथ या टोकरी किते भी जाओ, या तो लेके ही जानी है, इसमें इसका सारा सामान आ जा, नी तो किते किते खिंडदा फिरे। फिर मैंने जुकर जुकर या टोकरी बंद करी और अपना पर्स उठा के हो गए तैयार। मम्मी ती करन लागा था रुद्रा टाटा बाय बाय और फिर हम निकल लिए। और फिर मम्मी भी गेट बंद करन आई और रुद्राक्ष ने बाय करा थी। यो भी अपने पापा की गोदी में बैठ के जमा राजी हो रहा था। रास्ते में फिर हमने ले लिए चिप्स, कुरकुरे और कोल्ड ड्रिंक और चल दिए थे अपने रास्ते पे। इस टोल पर हो रही थी इतनी सारी भीड़, मखा बेरा ना सारी दुनिया की गाड़ी आज उरे आ रही हैं के। फिर म्हारा नंबर आया, निकल लिए और दिन जमा छिप सा गया था। हम पहुंच गए माम्या का घर ने। मामी तो बेचारी देख के जमा हैरान रह गई, ये क्यूकर आगे, हम गए थे आज बिना बताए। मामी तो रोटियां की तैयारी करी थी, मखा मामी इब तन्ने और फालतू काम करना पड़ेगा, हमने आके तेरा टाइम वो कर दिया। फिर मैंने रुद्राक्ष के कपड़े उरे जचा लिए, कंबल वगैरह भी निकाल लिए थे। और इतनी सी देर में फिर बेरा पाट्या कि नाना भी बाहर तै आ गए। नाना उरे इस रुद्राक्ष ने गोदी लेन लाग रहे थे, पर यो बेचारा थोड़ा थोड़ा अनजान से लागे थे, तो देखा था के सौदा हो गया। फिर नाना बोले, "बेटी, आज तो आके जमा जी राजी कर दिया।" फिर नाना बोले, "बेटी, आज न्यू के ध्यान में आई?" मखा, "नाना, आपने कही थी तो हम आ गए आप तै मिलण।" फिर नाना हो रहे थे जमा राजी। उसके बाद मैंने करी थी हलवा बनाने की तैयारी। मामी तो कहवे थी हवेली पे चालां, मखा, "मामी, आज थमने घर ने बना के खुआऊंगी मैं, के करांगे?" मखा, "इब आए हां और फिर उड़ै हांडांगे तो जमा रात हो जाएगी, बच्चा भी परेशान कर देगा।" फिर मन्ने हलवा बनाया, इतने मामी और देव करन लग रहे थे उरे बैठ के बात। मखा, "आज मम्मी बेटा फुर्सत तै बात कर ल्यो।" न्यू भी देव तो म्हारा जमा ए कम बोलै, बेचारा जमा ए फालतू कोन बोलता, बहुत ही शरीफ है अपने पापा और दादा की ढाल। फिर मेरा हलवा हो गया था बन के तैयार, तो मामी बनान लागी रोटी। मैंने नाना की थाली तैयार कर दी और मैं चल दी थी नीचे नाना ने रोटी देन। मखा, "लो नाना जी, खाना ग्रहण कर लो।" नाना उरे खाट पे बैठे बाट ए देखन लाग थे। नाना हो गए थे जमा राजी देख के रोटियां भी और हमने भी। फिर सारा काम खत्म करके मामी इसने पकड़न लाग थी, पर यो कित कंट्रोल में आवे था, म्हारे कोनी आवे, मामी का कित आवैगा। फिर मन्ने सूट मामी ती दिखा दिए, मामी ने खोल तो दिया, पर मामी ती 10 मिनट हो ली तो भी यो मामी पर समेट्या नहीं गया। फिर बोली, "मैं तो इसने नुए छोड़ूं हूँ।" और मामी घणे कुर्ते इकट्ठे कर रही थी, ये सिमन आली आके आ रहे थे। मखा, "मामी, इनका तो तुरपाई मैं कर दूंगी।" बोली, "बेटी, जमा ए न्याल कर देगी, यो काम कर देगी तो।" फिर मामी ने अपना यो एक पीला सूट दिखाया जो कि था ठंड का। मखा, "मामी, ठंड आला में तो ये डिजाइन आवैं।" बोली, "और के?" मखा, "बूढ़े पहर लो चाहे जवान पहर लो।" उसके बाद हमने आन लागी थी नींद, मामी ने उतारी इसकी नज़र।